নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। জয় গণপতি বাপ্পা। ভক্তবৃন্দ, সিদ্ধিদাতা গণেশের আশীর্বাদ যে ভক্তের মাথার উপর থাকে সেই ভক্ত সকল কাজে সিদ্ধি লাভ করে থাকে। সেই ব্যক্তির জীবনে কোনো প্রকার বাধা বিঘ্ন আসতে পারে না। আজকের দিনে শুধুমাত্র 5 মিনিট শ্রবণ করুন গণেশজির এই শক্তিশালী মন্ত্র। গণেশজির আশীর্বাদে সকল প্রকার বাধা বিপত্তি দূর হবে, আর্থিক উন্নতি লাভ হওয়ার পাশাপাশি সন্তানের মঙ্গল লাভ হবে। ভক্তবৃন্দ, গণেশজির আশীর্বাদ যে ভক্তের উপর থাকে সেই ভক্তের সকল কাজ সফল হয় এবং কোনো কাজে বিঘ্ন আসে না। ভক্তবৃন্দ, বিঘ্নহর্তা গণেশজির কৃপা পেতে অবশ্যই নিত্য শ্রবণ করুন 108 বার অথবা জপও করতে পারেন। ভক্তবৃন্দ, এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি ফোনে চালিয়ে মনে মনে এর সাথে জপ করুন। গণেশজির আশীর্বাদে গ্রহ দোষ, বাস্তু দোষ, সংসারের কলহ বিবাদ দূর হবে এবং আর্থিক উন্নতি লাভ হবে। ভক্তবৃন্দ, কথা না বাড়িয়ে চলে যাচ্ছে মূল মন্ত্রে। সকল ভক্ত একবার বলুন গণপতি বাপ্পা মৌরিয়া। ভক্তবৃন্দ, চলে যাচ্ছে মূল মন্ত্রে। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। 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 एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं
विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं
प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम् एकदन्तं महाकायं लम्बोदरगजाननं विघ्नविनाशकं देवं हिरम्बं प्रणमम्यहम्